पाँव परत हँव गा बुधारू कका, फेर ये सब नइ चले गा कका। चुनाव में जिताए हन हमन, कुकरी साग बंटवाए हन, एक एक पौवा पियाए हन, फेर ते हमर मन संग गलत करेस गा कका। का होगे गा गुड्डू, कइसे गोठियाथस भोभला बेटा? कइसे गोठियाबो गा बुधारू कका, होली आवत हे, अउ गांव घर में बक्सी तक नइ बंटवात हस, अपने जेब म भरत हस घोटाला के पैसा ला। ये टूरा मन शांति से जियन खान नइ दे अइसे लागथे। अब आइस ना कका लाइन। अउ रे टूरा बुआ, आजकल के लइका मन ना एकदम पेरुक हे, पेरे डारथे, कइसे करबे? पेरुक नहीं कका, हमन महापेरुक हरन। तुमन के डिमांड हे कका, सब घर में एक एक पौवा अउ कुकरी साग 1-1 किलो पहुंचा, अउ हमन ला भी बख्शीश दे, नंगाड़ा बाजा ले बर जाबो हमन। गांव घर में डिकचिक डिकचिक नाचबो गा कका, होली आवत हे। भांग के गोली गा बेटा। अउ पानी ल पहिली दे ना, तब तो गोठियाबे। ए लो भोभला बेटा हो, ए लो पैसा, गांव घर में मस्त मौज करो। चिंता मत कर गा कका, ते जइसे पैसा देथे वइसे तोर नाम गाबो। तोर ऊपर तो बिना चश्मा पहिने भी भरोसा हे भोभला बेटा। हाँ, जा मजा कर। चलो भाई, शुभ काम में देरी क्या है? रंग बरसे भीगी चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भीगी चुनर वाली, रंग बरसे। आवा, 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 एक से एक नगाड़ा बाजा हे, आवा। डौकी, लइका, टुरी, माटी, सब ला इम्प्रेस करना हे तो आवा, ले जावा। ए गा नगाड़ा वाले भैया, हमन ला एक से एक नगाड़ा दे तो। बने असन दिखाबे गा भैया, डुप्लीकेट वाला माल नहीं चलेगा है। हाँ, इतना बड़े गाँव बस्ती में हमर इज्जत के सवाल हरे। डुप्लीकेट होही त हमर पैसा तुरंत वापस करबे। अरे मामा, काय का डरता है रे? मेरे पास ऐसा ऐसा नगाड़ा बाजा है ना कि छोकरी पिला ले लेके माई लोगिन ला तक इम्प्रेस कर सकथो। चाहे स्कूल जाए के टूरी ले, चाहे 4 साल के लइका ला, सब झन तुम्हारा देखी त आओ बाबू आओ सोना कही। वाह दे, ऐसे का? सही में राजा, बने लागत हे नगाड़ा मन तो। सही में का नगाड़ा वाले भैया, टूरी मन इम्प्रेस हो जाही, हमला देखी त लाइन मारी। अरे बाबा, सच बोल रहा हूँ, मैं डुप्लीकेट का चोचला नहीं करता, मैं सब ओरिजिनल रखता हूँ। देख लो बजा के। नहीं गा नगाड़ा वाले भैया, टूरी के चक्कर में सब जेन बोलथे तेन सचेच बोलथे। अब भगवान गवाह हे, जवानी कभी झूठ नहीं हो सके। का का हो सकथे भैया? इसको बजाओगे ना तो जितनी भी मोहल्ले की लड़की लोग हैं सब इम्प्रेस हो जाएगी। सब देखेगी इसको बजते तो ओ मेरी जान, मेरे से शादी कर लो बोलेंगे। हाँ दे रे, लगथे आज तीनों झन मंडप में बैठ के रहिबो, टूरी मन शादी करके मानही लगथे। फूल अइसने लगथे भाई। वो सब तो ठीक है भैया, नगाड़ा वाले भैया, फेर भाव वाव ला पूछे लागथे। सही से बता, भाव पठित लेबो। ए, भाव का क्या है राजा, 1500 में ले जाओ दोनों को जोड़ी। कहाँ 1500? अरे बाबा रे बाबा, इतना महंगा। नहीं गा नगाड़ा वाले भैया, भाव नहीं पटत हे। 1000 में बात कर, देबे दे, नहीं तो हमन जात हन। नहीं गा, भाव नहीं पट रहा है। जिस रास्ते से आया उस रास्ते से आप लोग चले जाओ। इतना सस्ता में कहाँ से दूंगा मैं? नहीं पट रहा है, आप लोग जा सकते हो। कहाँ कहाँ से सुबह सुबह से भिखमंगे लोग आ जाते हैं, नंगरे लोग लेने के लिए। अरे राजा, ये तो भिखमंगा नंगरा गिरिस रे, अब तो लेना ही छे। दे गा, 1500 में लूहूँ। हाँ भाई, तो ठीक कहत हस। टूरी मन मिलत नहीं खोजे में, नगाड़ा बजाए ले अगर शादी हो जाथे तो का चाहिए भाई, दे देना यार। तो कना एक ठो स्पेशल वाला भी है, जिसमें लड़की लोग, कॉलेज वाले लोग गर्लफ्रेंड बन जाते हैं। तो आप लोग देख लो कौन सा वाला लोगे। एक नंबर गोठियास गा भैया नगाड़ा वाले, ते नड्डा फोड़ के खा लेबे जाके घर में है। हमला उही टूरी वाला गर्लफ्रेंड वाला देबे नगाड़ा बाजा ल है। ले हमन जल्दी जाबो, भात खाबो, अब्बड़ बेरा होथे, दे नगाड़ा ला। ए ले गा नगाड़ा वाले भैया, तो जादू ल दिखाओ, ऐसे नगाड़ा दे कि टूरी मन हमर ऊपर इम्प्रेस हो जाए। हाँ, ले जाओ ना, ले जाओ ना, अभी देखना आज ही शादी हो जाएगा आप लोगों का। ए राजा, शादी हो जाई तो सुहाग रात भी जल्दी हो जाई। शुभ काम में देरी काहे रे रोगहा हो? चलो चलथन टूरी मन ला इम्प्रेस करे बर।